वार वार वंदन कया सचो सतराम सतगुरु पूजै। जंहिंजी मेहर मया सां मिले अनुभव तम सोझै। खुशी जो आवाज़ मां उन्हें रग रग में वसंदड़ परम पिता परमात्मा सच्चे सतगुरु देव के कोटि कोटि प्रणाम करियां थो, जंहिंजी बाज भरी नज़र सां निहाल थी करे मुख्य आत्मिक समझाई ऐं अंदर जी ताकी खुली। रोज ध्याया नाम तहजो जेको आहे चेतन चिद रूप। अंदर बाहिर हिक वसे सतगुरु ज्ञान स्वरूप। माशाल उन अलख अबनासी जो सदाई तस्वर कंदे नाम जो सिमरन कंदो रहां, जेको दुनियावी या रूहानी तरह सां मूंते ज्ञान जी वर्खा करे ऊंधाए मां कढी रोशनी ॾांहुं आणे रहियो आहे। पूरण आहे सतगुरु असांजो जिए राम कृष्ण आनंद। जंहिंजी मेहर मया सां मिले पूरण परमानंद। जिनजी अपार कृपा सां पायो सचो सच्चिदानंद। असांजो सतगुरु रग रग में वसंदड़ राम या पुरकशिश कृष्ण वांगुरु समर्थ आहे, जंहिंजे फ़क़ति कृपा भरी हिकु नज़र सां निहाल थी सचे ईश्वर दर क़बूल पऊं था ऐं उन मालिक में लीन थियूं था।